यो ही घर सै उसका? यो ही है। जाओ सीलू ने, सीलू तो मरया पड़्या सै, बाकी गाम आळां के जचनी चाहिए के इस तरह मारया करें। कोई बात कोनी, जैसा कहोगे ना। बाहरणै काढ ल्याओ उसती। उसे ढाल खाल तारांगे। बाहरणै काढ ल्याओ, बाहरणै। चल रे। ठाकुर, या बात तेरी जायज है, ईब ल्याए काढ के। छड़ दे लिया। आज नहीं बेरा पड़ेगा कि राज इसका डर किसा है। यो के कहता? अधवारा में पानी मैं लगाऊंगा। पानी तो लगाया था कल, और 5-6 दिन में धरती पे आ जाए, फिर धान बो देंगे उसमें। ठीक है। सीलू! बाहर लिकड़ रे! यो ठाकुर आज इतनी जोर जोर तै क्यां तै चिल्लावै है? तन्नै बेरा उसका, उसने कितने दिन हो गए, उस किल्ले के पाछे पड़ रहा है। और मैं न्यू कहूँ सूं किल्ला मैं दूँ कोनी। या धरती है म्हारे। सुणी कोनी के? चल एक बार देख तो ले। अक भीतर आवां? तू रह रे, मैं देखूं। ठाकुर साहब, कई दिन हो लिए, यो मानता ए कोनी। के कह्या भोलू? मानना कोनी। मानना तो इसके फरिश्ते हैं। कै बार कही थी, पानी लगा उसमें। मानना कोनी के? मानना कोनी। जान तै मार दूंगा। समझ गया ना मेरी बात नै? ठाकुर साहब, ठाकुर साहब, वो हमारी पुरखां की जमीन है, पर मैं उसने बेच नहीं सकता, किसी भी कीमत पे कोनी बेचूं। ठाकुर साहब, यो घी है ना घी, सीधी आंगली तै कोनी लिकड़ै, टेढ़ी कर ले, मार दे साले नै। हे मालिक, इस दुष्ट तै मेरे पति की रक्षा करिए। जै इसके किमे हो गया तो मैं क्यां कै लागूंगी? मेरा होण आळा बच्चा, जिसने इब तक दुनिया भी कोनी देखी, उसका कौन सहारा बनेगा? नाड़ नीचे। सारे गांव वाले मर गए के आज, के कोए कोनी मेरी हेल्प करणिया? रे, माणस की जात हो के नै our new दुब के बैठे हो। चूड़ी पहर लो सारे, चूड़ी पहर लो। तन्नै थोड़ी बहुत शर्म आवै है? देख तेरे दोस्त की क्या हालत करण लाग रहे हैं वे। हाथ पै हाथ धरे खड़े हर तू। चुप हो जा, कितने खड़े हैं, दिखै तो ना कोई, सारे की गर्दन नीचे हो रही है। जापी इसका सारा लाग गया ना, जान तै मार देगा। इसी दोस्ती कोनी चाहिए, जान प्यारी है मन्नै, दोस्ती कोनी। नाड़ नीचे रहे, सारे नीचे नाड़ कर लो और बात कान खोल के सुन लो। अगर किसे नै भी इसकी अर्थी तै अगर कांधा दिया है ना, तो इसकै तो गोली मारी है, थारे छोटे छोटे टुकड़े करके ना कुत्त्यां आगे गेर दूंगा। किसे की भी हिम्मत नहीं होनी चाहिए। कान खोल के सुन लिया बात। चलो रे, आ जाओ। संदीप, तू तो इसके बचपन का दोस्त है। पत्थर की ढाल खड़े खड़े देखे जाइयो, मन्ने थारी किसे की जरूरत कोनी। मेरी आंख्यां आगे मैं जब मेरे पति की मौत का दुख बर्दाश्त कर सकूं ना, तो मैं अपने पति की लाश का बोझ भी उठा सकूं। और जो आज मेरे में बणी है ना, वो तड़के थारे में भी बण सके। और उस दिन थारा भी गले लगणिया कोई कोनी होगा। भाई, यो मेरा पति है अर इसका अंतिम संस्कार करण खातर मन्ने लाकड़ी दे दे। बेबे, यो शमशान है ठाकुर का, अर आड़ै मुर्दा फूकण खातर पीसे लागै हैं, अर आड़ै किसे की कोनी चालै बेबे। भाई, मेरे धोरै पीसे तो कोनी। जै तेरे पे पीसे कोनी, तो ले जा इस लाश नै अर किते गंदा नाला में बुहा दे। भाई, नू तो ना बोलै रे, मेरे धोरै कुछ भी कोनी रह्या, सब कुछ लुट गया मेरा। मेरे हाथां की चूड़ी, मांग का सिंदूर, भाई, किमे कोनी रे मेरे धोरै। मन्नै कोनी बेरा, बिना पीसे दिए आड़ै लाश कोनी फूकण दूं, अर तेरे पति की लाश नै चाहे कड़ै ले जा। भाई, मैं समझ गई, लाश जला जला के थारी आत्मा भी लाश होगी। पत्थर दिल हो तम। ठीक है, तन्नै कीमत चाहिए है ना, मैं दूंगी तन्नै कीमत। मेरे मृत पति की आखिरी निशानी है मेरा बच्चा, जो मैं तेरे गहने धरूं हूँ, तेरे गहने धरूं हूँ, तेरे गहने धरूं हूँ। के बात, चुप क्यों हो गया? बस भाण, मन्नै और शर्मिंदा ना करै। ठाकुर के डर तै मेरे भीतर की आत्मा मर रही थी, लेकिन इब मन्नै ठाकुर का डर कोनी। मैं तेरे पति की चिता नै आग दुआऊंगा, मैं दूंगा तन्नै लाकड़ी। मेरे तै नजर मिलावै के तू? अरे, मेरे तै नजर मिलावै के? मेरे तै नजर मिलावै के? ठाकुर, बस, इन हाथां नै चूड़ी कोनी पहर राखी। इज्जत करूं हूँ, इज्जत करवा ले, ना उल्टा ठोक दूंगा। बताऊं सूं, बताऊं। और मेरी वाली है, पाणी सर तै ऊपर जा लिया है, बेशर्म की हद हो है। हिम्मत है ठाकुर? तन्ने मेरी मत, बंदूक पकड़। ममता, भाग, बचा ले तेरे बच्चे, ममता। ठाकुर, छोड़ दो, छोड़ दो। छोड़ दूं तन्ने? तन्ने के सोचा, शेर के पंजे तै बच के तू भाग जाएगी, हैं? अरे मैं जिस शिकार ने सोच लूं ना, आज शिकार करना है, तो मैं शिकार करके छोड़ा करूं। आई ना समझ में? ए ठाकुर, पैर पकड़ूं, मेरे बच्चे खातर मन्ने प्लीज छोड़ दो। तू मन्ने कही थी ना, हैं? कही थी तेरे बच्चे की, या जमीन सारी मेरे नाम कर दे। अरे अधवाड़ा के काटेगा वो? ठाकुर। के लेना चाहूं उसमें? तो ठाकुर, वो तो मार दिया तन्ने। मार के तो तन्ने के छोड़ दूंगा मैं, क्योंकि तेरी है ना, इसको तो जो पड़ना है, वो मेरा आस्तिक है, समझ गई ना? हमने आज तक कोई शिकार छोड़्या कोनी। अर तू किस खेत की मूली है? मन्ने जो काम करया ने, सरेआम करया है, खुला। मैं कदे दब के कोनी रहा। या है चौधर की मरोड़। इसने कह्या करें राज करना। आज तक कोई जिंदा कोनी छोड़्या है। ममता, ममता। कोमल, बेबे, मेरा टाइम पूरा हो लिया। भगवान के घर तै बुलावा आ लिया। बेबे, दर्द आवे, किसे भी टाइम बालक हो सके है। बेबे, कोमल, तेरी झोली में घाल के जाऊं, मेरे बच्चे ने पाल दिए। के बात है? यो बालक किसका ले आई तू? यो बालक, या सिल्लू की छोरी है। अर इब इसने मैं पालूंगी। सिल्लू की छोरी? सिल्लू की छोरी कड़े तै आगी? सुन मेरी बात। काका राम राम। बेटा राम राम। बोलो, छोटा ठाकुर हैंडसम हो रहा है। काका, हैंडसम कोनी होया करे, हैंडसम होया करे। बेटा न्यू ए कहूँ था, तू समझ गया होगा। काका, जमा नहीं बदल्या तै भी, उसा का उसा है। बेटा, म्हारी तो या ए भाषा है, अर इसा ए बोलना हो है। मैं ले चालूंगा काका। ना, चाल तू। हाँ बेटा। बाबू ने किमे घणा ए प्यार है इस गाड़ी ते। मैं गया था ना, हाँ। जब इसे गाड़ी में छोड़ के आए थे, और छोटा सा था, इब आया हूँ जब इसे में लेण आए हो तुम, बताओ। ना बेटा, इसी कोई बात कोनी। ठाकुर साहब तो घोड़ी पे चले जा खेतां में, और तेरी खातर तो नई गाड़ी ले राखी है ठाकुर साहब ने। बढ़िया काका, फिर तो इबकै गाड़ी का गेड़ा इतने मार दूंगा गाम में, देखियो। और गाम में ठीक ठाक है सब? हाँ बेटा, सब ठीक ठाक ही है। काका, एक बात तो है कि पहली बात नहीं रही, इब तो अमीर गरीब सब बराबर हो रहे हैं। भोलू, मन्नै इसा लाग्गै है, छोटे ठाकुर की बड़े ठाकुर की बणै कोनी। अरे तन्नै कोनी बेरा, ठाकुर आपका रंग आप मिला लेगा इसनै, छोरा तो उस्से का है। काका, के बात है, चुप किस तरह हो गए? सही कहूँ मैं, आजकल सारा जमाना पढ़ा लिखा है, सब जाणै है अपणे हक के बारे में। ठीक है बेटा तू। बेटा के बात, गाड़ी क्यों रोक दी? तीस लाग रही है, पाणी पी के आऊंगा कुआं पे। बेटा, तीस लाग रही है ना, तो बोतल में पाणी है, पी ले। कई साल हो गए काका कुआं का पाणी पिए, आज तो कुआं पे पाणी पीऊंगा मैं। बेटा, यो छोटे आदमी का कुआ है, यो अपणे लायक कोनी, अपणा कुआ आगे है, उठै पिए पाणी। काका, किसी बात करो हो? आज जमाना बहुत आगे जा रहा है और कोई आदमी छोटा बड़ा कोनी होता। इंसान अपणे कर्मां तै छोटा बड़ा होया करै, और मैं तो उरे पाणी पीऊंगा। रुक तो बेटा, बेटा रुक तो। ओ हेलो, कौण सै तू? Our new के देखै है? खावैगा मन्नै? के बात? बहरा है? सुणता कोनी? जी, जी। के जी? वो पाणी पीणा जी मन्नै तो। तो न्यू बोल ले ना, बुत बण्या खड़ा इतनी देर तै। जी। के जी जी लगा राखी इतनी देर तै? और मन्नै लाग्गै तू कोई बड्डे शहर तै आ रह्या है। जी। तो मेरी बात सुण, यो तेरा शहर कोन्या, अड़ै तन्नै गिलास ना मिलै, ओक कर ले। जी। ओहो, फेर वाए जी, तेरे इस जी नै खा लिए। चल तू न्यू बता, तू आया कड़ै तै है? उरै का तो ना लागता। जी, मैं विदेश तै पढ़ाई करके आया हूँ, बाहर रहा करता, और उरै के ठाकुर साहब का लड़का हूँ मैं। ठाकुर साहब का लड़का? फेर तो उरै पाणी ना मिलै आपनै। क्यों? क्योंकि ठाकुर साहब तो छोटे लोगां नै देखणा भी पसंद ना करते, वे सिर्फ उन पर जुल्म करने जाणै हैं। जी, आज के टाइम में कोई छोटा बड़ा नहीं है, कोई जाति धर्म नहीं है, सब बराबर हैं, और मैं इन चीजां नै कोनी मानता। हाँ, मैं मान गया आप इन चीजां ना मानते, क्योंकि आप बाहर तै आए हो। जब आप ठाकुर साहब के धोरै जाओगे ना, तो आप भी उन बरगे हो जाओगे और ये सब मानने लग जाओगे। मैं पढ़ा लिखा हूँ जी, मैं इन बातां नै कोनी मानता। ठीक है, तो फिर ओक कर ल्यो, न्यू के देखो। बैठो। हेलो। पागल। पूजा, के था यो और कौन था वो? कौन? कोई भी ना। कोई भी ना? मैं उसकी बात करूँ, गाड़ी आला की। कौन था? वो ठाकुर साहब का बेटा था। वो तो मन्नै बेरा है, पर तू इतनी खुश क्यों हो रही है? ना ना, वो पाणी पीण आया था उरै, और उसनै पाणी भी ना पीणा आया, सारे लत्ते भीज गए। फिर तू सुखा देती। हट पागल, मैं वॉशिंग मशीन हूँ जो मैं सुखा देती? चुपचाप बंटा भर ले, फालतू बातां में ध्यान ना दे। चल। ले, मैं खींच लूंगी। अरे संदीप। जी ठाकुर साहब। अरे फोन करके देखा ना, कितना टाइम लगा दिया उन्नै। आगे ठाकुर साहब। आगे। बाबू राम राम। राम राम बेटा। के बात बेटा, कपड़े किस तरह भीज रहे तेरे? बाबू, गर्मी घणी हो रही थी, रास्ता में कुआ था और दो बाल्टी मन्ने पाणी की गेर ली मेरे ऊपर। हाँ बेटा, जिस कुएं पर तू नहा के आया ना, वा कुई आपणी खुदवावड़ी है, और तू उसे के पाणी तै नहा के घरां आ गया, अर तन्ने न्यू बेरा के वा गरीबां खातर खुदवा राखी बेटा। बेटा, एक काम कर, तू भीतर जा, ताजा पाणी तै नहा, अर ये कपड़े है ना, एक साइड में गेर दिए। अर भोलू, बात सुण, ये कपड़े है ना, गरीबां ताईं दे दिए। ठीक है ठाकुर साहब। अच्छा, न्यू बता, वो सुनील थारे साथ गया था, वो कित रह गया? वो रास्ते में किले देखण लग गया, खेत में उतर लिया। अच्छा, चलो ठीक सै। तम एक काम करो संदीप, वो जो अपणे परले किले दे राखे ना, उनका माल उगाणा है, सारे इकट्ठे हो लो और छोरों ने करण दो आराम। और राम राम। राम राम। आगे के थाम सवेरे सवेरे? हाँ ताऊ, आगे। मन्ने बेरा था, थाम सवेरे सवेरे जरूर आओगे। ताऊ, हमने बेरा था अक सवेरे सवेरे हम जरूर आवांगे, तो तन्ने पहला बताया क्यों नहीं अक म्हारा दोस्त आ रहा है? अरे बेटा, मैं तो न्यू देखणा चाहूँ था कि थारा बचपन आला प्यार आज भी उतना है कि कम हो गया। ताऊ, म्हारा प्यार कम कोनी होया, म्हारा प्यार और बढ़ गया। इब सै कित वो? अरे बेटा, ऊपर सुत्या है वो, मन्ने लागे ढंग उसके सफर की थकान है ना, इब तक कोनी उतरी। ताऊ, उसकी थकान हम तारांगे। हाँ, ठीक सै बेटा, मन्ने बेरा पट गया था, थाम तीनों मिल बैठे ना, किमे न किमे नया गुल खिलाओगे। बालक भी ना, बालक ही हों। नाम सारे मुझे भूल जाने लगे, वक्त बेवक्त तुम याद आने लगे, वक्त बेवक्त तुम याद आने लगे। नाम सारे मुझे भूल जाने लगे, वक्त बेवक्त तुम याद आने लगे, वक्त बेवक्त तुम याद आने लगे। अरे यो के करा तमने? भाई, हमने यो सही करया है। तू हवा में उड़न तै रोक्या पाणी गेर के ने। अरे एक बात और, तन्ने तो आंधी आंख भी चार कर ली, अर हमने बेरा ए कोनी कौन सै वा। किसी बात करो हो? कौन है? मैं तो सपना में तमने याद करूँ था। अच्छा बेटे, छोरी, अर वा भी म्हारे तै। इब बुला ताऊ, अर तेरा ब्याह करवावांगे। ताऊ! चुप रह, मेरा बाप मरवावैगा के? अच्छा, जब म्हारी जबान बंद राखणी है ना, तो बता कौन सै वा? अरे कोई भी तो कोनी। अच्छा, हमने पागल बणावै है। मारूं रुक्का ताऊ ने। ओए, ओए, डट जा मेरा बाप। सही बात बेरा के है, मन्ने भी कोनी बेरा कौन थी वा। चलो मान लिया, तू उसने कोनी जानता, उसका नाम तो बता दे, बाकी हम देख ल्यांगे। अरे कोनी बेरा। अच्छा, तन्ने नाम का भी कोनी बेरा? अरे न्यू कोनी माने, ताऊ ने रुक्का मारे। भाई, तेरी कसम, मैं झूठ कोनी बोलता, मन्ने क्याहें का कोनी बेरा। भाई, विक्की ने सर पर हाथ धर दिया, अर यो झूठ कोनी बोल रहा, मन्ने न्यू लागे है, इसने क्याहें का कोनी बेरा। यार एक बात बता, तू उसने जानता ना, ना उसका नाम का ना बेरा, अर फिर भी तन्ने उसतै प्यार हो गया। हाँ भाई संदीप, मन्ने उसतै प्यार हो गया और मैं उसके बिना कोनी रह सकता। छोटू, मन्ने न्यू लागे है, यो मामला गंभीर हो लिया। अच्छा, या बात सै? हाँ, या ही बात है भाई। चल, उसका हुलिया बता दे। हुलिया? हाँ भाई, हुलिया। हमने नू तो बेरा लगना चाहिए, वा सै कौन जिसने म्हारा दोस्त घर नै बड़न तै पहले कब्जे में कर लिया। आ जा भाई, सुन। अर काली काली मोटी मोटी नशीली आंख, जै कोई उन आंख्यां में देख ले, तो देखता ही रह जाए। सोने जिसा रूप उसका, और जिस कानी वा देख ले है, एकदम घायल कर दे है। ना आदमी जीता, ना आदमी मरदा, जिस तरह की मैं। रहन दे तानसेन की औलाद, तन्ने तो सारा ही सरग है ना, धरती पे तार दिया। अरे मैं सही कहूँ हूँ, वा सही सी। भाई, तू नहा धो के तैयार हो जा, हम तेरा काम करके आवां। भाई, तावली आइयो। ठीक है भाई। मेरे बेचैनी हो रही है। ये भाया भाई। और आप ही कह तो आए उसने, ये टोहांगे कित? चिंता मत करे, अंगूरी। अंगूरी? या अंगूरी कित तै आगी इब? देख, वा री अंगूरी। हाय रे अंगूरी, तू कित चली? आज छोड़, के अंगूरी अंगूरी लगा राखी है? थारे तै हजार बै कह राखी है, मेरे रास्ते में मत आया करो ना, किसे दिन है ना, तेरे बाबू तै कह के तेरे हाड्डां नै तुड़वा दूंगी। ना अंगूरी, तू इसा काम मत ना करिए। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने, चाहे ना माने, चाहे तू माने। मन्ने बेरा है, थम नू कोनी मानो। हाय रे मेरे रस भरी, मैं तो मानना पड़ा हूँ, आजा मेरे बाहों में। थम ना मानो, हट। हाय रे, आधा घायल कर दिया। रुक जा ओ जाने वाली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। हाय रे तेरी ऐसी। हंसी तो फंसी। के बात सै, इब क्यों मेरा रास्ता रोक के खड़ा हो गया? अंगूरी, तन्ने आज म्हारा एक काम करना पड़ेगा, इज्जत का सवाल सै। इज्जत? अर वा भी थारै? मन्ने तो बेरा ए ना था, लंगूरां कै भी इज्जत होण लाग गी। अंगूरी, तू म्हारी कितनी बेइज्जती कर ले, फेर म्हारा एक काम करना पड़ेगा तन्ने आज। इसा के काम हो गया जो आज थम दोनों गधे बणन नै हो रे? हाय रे अंगूरी, गधा तो मैं बण जाऊंगा, पर तन्ने गधी बणना पड़ेगा। बताऊं के, बणाऊं गधी? अंगूरी, तू इसकी बात नै छोड़ अर मेरी सुण। बक तू भी, के कह है? अच्छा, या बात सै। हाँ अंगूरी, या बात सै। जो उसका बेरा नहीं लाग्या ना, तो मेरा दोस्त मर जाएगा। चिंता ना करे, मन्ने बेरा उसका। तन्ने बेरा है? बेरा है मन्ने तो। मैं बताऊं ती कोन्या? नू ना बताऊं, तन्ने भी मेरा एक काम करना पड़ेगा। आज तो किम्मे करवा ले, चाहे आग लगवा ले, वा भी लगा दूंगा, पर तावली बता उसके बारे में। सुन तो बताऊं। यो तो मन्ने पहला बेरा था। बेरा था? हाँ। तो यो काम कर दिए मेरा। अरे मन्ने भी बता दो, इसकी के बात सै? न्यू कोनी बतावां, क्यों अंगूरी? और के? ठीक सै अंगूरी, आज शाम नै 5 बजे उड़ै मिलांगे। ठीक सै। अरे, तो बता दे, के बात सै? कोनी मानना के? ना, कोनी मानूं, बता दे यार। अंगूरी तेरे तै प्यार करे सै। तो किसी बात करे यार? सच्ची कह रहा हूँ, शाम नै 5 बजे वा तेरे तै मिलने कह गई सै। अच्छा रे। हाँ। हाय रे अंगूरी। अरे काका, छोड़ दे, मैं अंगूरी कोनी। अरे 5:30 हो लिए, वा आई तो कोनी मेरी अंगूरी। तेरै अंगूरी लाग रही है, यो बेचारा देख हाल खराब हो रह्यो है। तेरे के हो गया भाई? संदीप भाई, मेरे बेचैनी लाग रही है, जब तक वा नहीं आओगी ना, मेरे चैन कोनी होवे। अरे भाई, टेंशन ना ले, आज मिलवा द्यांगे तन्ने। तू नू तो बता, उस तै बात तो कर लेगा? बात? मैं के बात करूंगा? बताऊं के? हाँ, बता। अरे तै उसके गेल कुआं में पड़ जाइए। यार, किसी बात करे संदीप? अरे देख, वा आगी तेरी अंगूरी। अरे गैल गैल इस आली भी सै। देख वे बैठ। के हो गया? अंगूरी, तू ए चली जा, मन्ने शर्म आवे है। अच्छा, कल पानी पियाया जब तो शर्म ना आई, और वो बेचारा तन्ने अधमरा कर रख्या है। फिर इसमें मेरी क्या गलती है? एक बात बताऊं, ये जो तेरी आंख है ना, कति माणस मार ले रही है। अर मैं छोरा होता ना, तो तन्ने तो कदे की ठा के दो चार हाथ कर देती, अर तन्ने तो आंखां तै मारण का मौका भी नहीं देती। चल ले ना, किसी बात करे है? आय हाय, तेरा शर्माणा। चल हट, मैं कोन जांदी। अरे बावली, तेरी बाट बाट में है ना, कदे उका जी लिकड़ जा। चल। हाय रे मेरी अंगूरी, तै किधर रह गई थी? मैं कद का बाट देखण लग रहा हूँ। अरे थारी खिचड़ी परात में पका ल्यो, अनान की चोंच मिल लेण द्यो। हाँ भाई, या बात तो सही कहा है। क्यों अंगूरी? न्यू के देखे है, के कदे छोरी कोन देखी? छोरी तो देखी है, पर तेरे जैसी कोन देखी। अच्छा। ओए, तू क्यों म्हारी दाल में मूसल चंद बन रहा है? ठीक है सै भाई, मंदिर में जेड़े के काम, थम जाओ अर मैं जाए थारी रखवाली करूँ सूं। उसमें बैठे हैं, देखें। धर्मेंद्र। हाँ ताऊ। अरे डांगर देखे के यार, खेत में तै लिकड़ गए? ना ताऊ, मन्ने तो कोन देखे। तो देवेंद्र, कौन सा है बालक? जमा बेशर्म खिंडा रखी है यार। मन्ने के बेरा ताऊ कौन है? मैं तो कोन जानता इनने। ठीक है भाई, ये जो कुछ भी होया है ना, इन सब का जिम्मेदार मैं ही हूँ। तू चिंता ना करे, मैं आप सुलटूंगा। अर अंगूरी, तेरे जो कहा है ना, वो काम कर ले। मेरा फोन भी आ गया। चलो, जल्दी चलो। चलो। संभाल इसने, जै या भी उसे दिन मर जांदी तो ठीक हो जांदा। इसा के हो गया? के कर दिया मेरी बेटी ने? आज इसने मेरे गेल गेल मेरे दोस्त का नाम भी माटी में मिला दिया। किमे करया भी होगा इसने? इसने वो करया है जो आज तक किसे ने ना करया। माँ, मैं उससे प्यार करूँ हूँ, और प्यार करना कोई पाप है के? प्यार करे सै? किस तै? ठाकुर तै? उसके छोरे तै, कल ही विदेश तै आया है। कलमुही, तू मर क्यों ना गई? मन्ने इस दिन खातर पाली थी तू? अपने माँ बाप के हत्यारा के लिए नैन मटक्का करे तू। के कहवै माँ? मेरे माँ बाप के हत्यारे? कह दे माँ, या बात झूठ है। मेरे माँ बाप तो थम हो। बाबू, कहो ना माँ तै, के कहण लाग रही है? दूर हो जा मेरी नजर तै, तेरी शक्ल भी नहीं देखना चाहता मैं। बाबू। हो रहा बाबू, दूर हो जा मेरी आंख्यां के सामने तै। तेरी या शक्ल मैं देखना भी नहीं चाहता। और जै आज मेरे भाई और भाभी तेरे ये लक्षण देखते होंगे ना, तो खून के आंसू रोंदे होंगे। ले जा मेरी आंख्यां के सामने तै इसने। मन्ने बेरा होता ना कि तुम्हारी इतनी निकम्मी औलाद पैदा होगी, तो मैं तेरे उसे दिन घेटी में गूठा दे दूं। और मन्ने तो नू सोची थी, बड़ी होकर तू अपने माँ बाप की मौत का बदला लेवेगी। इसे कारण तो तू बेटी नहीं, हमने बेटा बना के पाली थी। माँ, कौन थे मेरे माँ बाप और के होया था उनकी गैल? तेरे में सुणन की हिम्मत है ना, तो सुन। मन्ने भी इसे दिन का इंतजार था कि कद वो दिन आवे और मैं तन्ने सच्चाई बताऊं। और सच्चाई या सै, मन्ने तेरे तै जन्म कोन दिया, मन्ने तो सिर्फ पाली सै। आज तै 20 साल पहले। बाबू, जै याए बात थी, तो थमने मेरे तै पहले क्यों नहीं बताई? और बाबू, आज के तो ठाकुर ही जिंदा रहेगा, के या तेरी बेटी जिंदा रहेगी? बेटी रुक, 1 मिनट रुक। बाबू, क्यों करे बाबू तन्ने इसे कर्म, जो आज तू मेरे स्यामी एक लाश बन के पड़्या है। पर किसे ने कही है ना बाबू, गुनहगार ने सजा मिलनी जरूरी होवे है। जिसे कर्म करा, उसा ए फल भगवान देवे है। तेरी गुनहगार हूं मैं, जो तेरी मर्जी, सजा दे। जो गुनहगार था, उसने सजा मिल गई पूजा। देखा आपने, जिसने जैसा कर्म किया उसको वैसी सजा मिली। प्यार कभी मरता नहीं, मरते हैं इंसान। जय हिंद, जय हरियाणा। अरे प्रदीप, चल पड़े भाई? जाऊं बाबू ड्यूटी पे। अरे ड्यूटी पे तो जाओ है, तेरे ते कई बार कह ली, उसका तेरी बेबे का भी बेरा ले ले भाई, वा बीमार सै। बाबू बेरा किस तरह ले लूं, छुट्टी तो कोनी मिलती। भाई छुट्टी तो लेणी पड़्या करे, अर हारी बीमारी में बेरा भी पड़्या करे। तो बेबे तो कई दिन हो गए बीमार होई ने, ठीक कोनी होई के? अरे और क्यों नहीं तो फोन करके बेरा पाट ले। बाबू तू फोन की बात करे, साडा मरण नै टेम कोनी। तेरा भी टिफिन तैयार कोनी होया के? लिया इसती बार ना। ले आऊं सूं। वार होण लाग रही है। लो। और मन्ने जो काम कही थी वो? तन्ने बेरा कोनी, कितनी दूर बाजार पड़ा है? 10 मिनट लागेंगे। ठीक सै तो करूंगा तेरला काम भी। जाऊं बाबू मैं। किसका आ गया? हेलो। हेलो। भाभी राम राम। राम राम। ठीक हो भाभी? ठीक के सां। ओ, मेरे भाई की बात करनी थी, वो करवा दोगे? कोनी, तेरा भाई तो आड़े ड्यूटी पर जा लिया। अच्छा। हाँ। वो मैंने कही थी भाभी। के कह थी? मैं बीमार सी हो रही हूँ थोड़ी सी। फिर के करूँ? डॉक्टर ने न्यू कही है, तन्ने थोड़े आराम की जरूरत है। फिर कर ले आराम। थोड़े आराम कोनी कर पाती भाभी, काम घणा हो गया है। बैठे तो थोड़े दिन उरा आ जाओ। आड़े आराम, आड़े आराम कड़े हो था, आड़े तो सारे दिन धंधे में लागी रहूं हूँ। भाभी, मेरे भाई तै करवा दे एक दो बात। तेरे भाई धोरे तो खुद फोन कर ले। ठाता कोना फोन। ठा लेगा थोड़ी बहुत बार में, बाबू धोरे कर ले ना। अच्छा, तू न्यू कर तो, बाबू आड़े हो तो आड़े करवा दे ना तू फोन पर। आड़े कोनी बाबू, बाहर न जा रहा सै। ए, मैं उरे ही सूं, किसका सै, ल्या मन्ने ल्या। ले आऊं सूं बाबू। किसका फोन है? वो बाबू। वो के करे, ल्या मन्ने दे। हेलो। राम राम बेटी, ठीक सै? ये बीमारी ठीक हो के? तो ठीक सै बेटी, दो चार दिन कर ले आराम, फिर दाऊ ठीक हो जाएगी। हाँ। तो या के कहण की बात सै बेटी, आ जा उरे, तेरा ही घर सै। तो भाई के करेगा, तन्ने उरे क्या दिक्कत सै, मैं बैठा रे, जितना मैं बैठा हूँ, उतना क्या की दिक्कत कोनी होण दूँ। ठीक सै बेटी, राम राम। के दिक्कत होती बुढ़ड़ा, दिक्कत तो तू खुद देना है। ठीक है बेटी। किमे ना बाबू, होगी बात? हाँ, होगी। जा दो। ठीक सै बेटी, एक कप चाय और बना के भेज दी है। बनाऊं। प्रदीप, उरा। हाँ बाबू, बोल। अरे, तू बेबे का फोन क्यां तै कोनी ठांदा? बेबे का फोन? मेरे धोरै क्यां करी उसने? भाई, ध्यान राख लिया कर, समझ गया? अर वा है ना, आवेगी उरे आराम करण खातर। उरे? हाँ। बाबू, उरे क्यां खातर बुला ली तन्ने यार? उरे कौन सा आराम है? अस्पताल थोड़ी है उरे। भाई, सासरे में कद्दे भी आराम कोनी मिल्या करे। अर तन्ने बेरा वा बीमार सै, दो चार दिन उरे रहेगी, आराम करेगी ना तो ठीक हो जाएगी। देख ले बाबू, तेरी सलाह है, बाकी आपके घर ते पैर पड़्या करे। अरे, इसमें पैर पड़ने की कोई, लड़की क्या हो है, बीमार सै, ज्यादा आ जाएगी। ठीक सै, तेरी सलाह है जो भी है। तेरी सलाह है। ले, एक बार घरां फोन कर द्यूं, घर भी तो घणी दूर सै। हेलो। हेलो। भाभी, राम राम। राम राम। भाभी, मैं गाम के अड्डे पै आ ली। इतनी तावली आ ली? हाँ, इस उम्र पड़ के ना। मेरा भाई हो तो एक बार भेज दे ना, मन्ने ले जाएगा। तेरा भाई तो कोनी उरे, बाहर नै जा रहा सै। फोन भी ना ठाता, घंटी घंटी जा है। ए, फोन तो अड़ै चार्जिंग पे लाग रहा सै। अच्छा भाभी, कोई कोन्या? और कोई कोनी, तू आ जा, किमे मिल जाएगा साधन, अर ना के अड्डा अपना दूर सै। चल ठीक सै भाभी, आऊं। के जुल्म हो सै, ले जां ते क्यूकर जाऊंगी मैं इतनी दूर? छोरी के दो ही ठिकाणे हो हैं, के पीहर के सासरा। एक आधी बै पीहर आ जा तो के जुल्म हो है। बाबू, बाबू, राम राम। राम राम। आ गई बेटी? आ गई बाबू। और ठीक सै? बस ठीक हूँ बाबू। आए किमें घणी माड़ी होगी? के छोड़ै बीमारी बाबू, लंबी बीमार चलगी। अच्छा, न्यू बता, ये दवाई बंद हो ली के चल रही है? बाबू, वो तो बंद हो ली। अच्छा। वो डॉक्टर ने कहा था, हफ्ते में एक गोली हवा ले लिया कर। अच्छा। अरे, तो जितना आराम करेगी ना, उतना फायदा होगा। बाबू, तन्ने तो बेरा है, उड़ै इतना डंगरोला बंध रहा है, कोनी लोट्या जांदा। उठ के किमें न किमें करणा पड़ै है। आए, तेरी इतनी आशंक कोनी थी, तो प्रदीप ने बुला ल्या, तू अड्डे पर ते पैदल आई। बाबू, मन्ने करया था फोन, भाभी ने ठाया था, न्यू बोली, आड़ै सै कोन्या। आड़ै कोनी? इब ताईं तो उरै ही था वो। ना बेरा बाबू, मन्ने तो, मैं तो बैठ बैठ के ना आई हूँ दो चार जगह। बेटी मधु, मधु। हाँ बाबू। आए, या तेरी ननद आई। राम राम भाभी। अरे वो प्रदीप उरै कोनी था घर में? ना बाबू, कोनी। इब ताईं तो उरै कदे था। कोनी, चले गए थे। कोई बात ना बाबू। जा पाणी ले तेरी इस खातर, ननद खातर, और फिर चाय बना के ले आइए। चाय रहण दे भाभी, पाणी पाणी दे दे मन्ने तो। ना बाबू। तू चिंता ना करे, इब उरै आगी ना, दाऊं उरै आराम कर। यो तेरा ही घर सै, और दो चार दिन आराम करेगी ना, दाऊं ठीक हो जाएगी। मेरा घर था जब तो आई हूँ बाबू। हाँ। चाय बना दूं के? हाँ, चाय बना दे। रहण दे न बाबू, चाह की जी ना करता है, गोली गाली घणी खाऊं हूँ ना, कोन्या जी करता चाह का। के आग लाग गई इसमें, चाल क्यों नहीं रहा? छोड़, छोड़। ओ, बेबे धोरै फोन तो कर ल्यूं। फोन ना, शांति से पानी ही कोनी। ये तो बेबे का फोन है। हेलो। हेलो। बेबे, राम राम। राम राम। और के करे है? बस किमें नहीं है, चाय बनाऊं थी, तू बता। इस टाइम पे चाय कौन पिया करे? हम तो पी लें, तन्ने बेरा है, वा आ री मेरी ननद, उस खातर बनाऊं। ए जीजी, इस मामले में तो मैं बढ़िया हूँ, ना मेरे सासू ना ससुरे। सही कहा है, मैं दुखी हो रही हूँ। अच्छा, तू न्यू बता, तन्ने किस तरह फोन करया? ए, मैं न्यू कहूँ थी हाँ। कि दो चार दिन आ जाऊँ के तेरे धोरै डटण? आए, आ जा, या के पूछण की बात है, तेरा ही घर है। और जीजा? जीजा, जीजा के कहेगा? वो के नाटै है तन्ने? आ जा तू। और नाट गया तो? कोनी नाटै, मैं रही जब। चल ठीक सै, तो फिर करूँ जीजा तै फोन? किमे जरूरी कोनी, बाकी तेरा मन करे तो कर ले बेबे। बोल तो दूँ मैं आण लाग रही, लेण आ जाएगा। हाँ, बता दे तो। आज आओ है ना? हाँ, हाँ, आज आऊँ। ठीक सै, आ जा। ठीक सै। आ जा। बाय। देख बेबे, बात सुन। हाँ बाबू। इब तू उरे अपने घर नै रहिए अर आराम तै रह, खा पी। कदे उरे भी देखे काम धंधा में जुट जांदी है। ना बाबू, काम धंधा की तो है इब, तो न्यू है, हुण दो चार दिन आराम करूंगी। हाँ। आराम हो जाएगा। देही तो काम तो सारी जिंदगी राम राम बेबे। हाँ, राम राम भाई। अरे, तू कित जा रहा था? या छोरी अड्डे पर तै पैदल आई। तो फिर मेरे धोरै फोन कर लेंदी। फोन करया था? भाई, करया था मन्नै फोन, भाभी नै ठाया था। न्यू बोली, तेरा भाई घरां कोन्या, अर फोन नै भी घरां चार्जिंग पर ला के जा रहा है। मैं तो मरती पड़ती आई हूँ। दो तीन जगह बैठी बाबू, पायां में जान कोन्या रह रही बीमारी की उसकै। ये किसका फोन आ गया? आऊँ बाबू, रुक जा। हेलो, सुनाइए साली साहिबा, किस तरह याद करया? के करे जीजा? किमे कोनी करदा मैं तो, बोल, के कराओगी? मन्नै तो कुछ ना करणा जीजा, मैं न्यू कहूँ थी, दो चार दिन डटण तै आ जाऊं के? दो चार दिन? तू आ जा चाहे महीना डटण उरै, कौन रोकै तन्नै? घर तेरा ही तो है। हाँ, वो तो मन्नै बेरा जीजा, घर मेरा ही है। तो फिर आ जाइए मन्नै लेण खातर। कोई बात कोनी, मैं तन्नै धुरते ही ले आऊं रे। ओ रहण दे जीजा, पिछली बार भी आया होगा लेण तै। ये बात है, मैं नहीं आया तो म्हारे गाम की आगी थी। हैं? हैं की? ठीक है जीजा, तू लेण आ जाइए। तेरे पैर धरती पर नहीं टिकण देंगे, ऊपर ऊपर ले आवांगे। ना जीजा, ऊपर ना जाणा, मन्नै नीचे रहणा। अरे इतनी ऊपर थोड़ी कहूँ मैं। तो? गाड़ी खड़ी, मोटरसाइकिल खड़ी, अर ट्रैक्टर खड़्या, बोल। ना बस जीजा, तू आ जाइए गाड़ी लेकर ना। चल कोई बात ना। ठीक है। ठीक। देखो जी सा आ गया, साली आओगी। बाबू दूर चले गए। देख ले कितनी देर होगी। अरे, किसका फोन था? यो तो बाबू मेरी साली का था, जो ब्याणी ब्याह रखी। अच्छा, के कहो थी? वो दो चार दिन आण खातर कहो है, नाट्या भी तो कोन जावै है। नाट्या जा था। देख ले बाबू, मेरा तो फोन भी कोनी ठावै। अड्डे पर तै लेण तै आणा जोर पड़ै है। अरे देख ले, अपणी साली गेल्या क्यूकर घुट घुट के बतलावै था। बेटी, मन्नै बेरा है, यो पक्का कमीण सै। पर बेटी, करां के, जमाना इसा रहा है। पर तू चिंता ना करे, मैं जीऊँ सूं नै, इन्नै कती दुख पाण कोनी दूँ तन्नै। उरै मौज ले। ठीक सै बाबू। हाँ। तेरे रहते मैं के दुखी रहूँ थी। हेलो, हाँ साली। जीजा, मैं अड्डे पै आ गई, आ जा के लेण। अरे किसी बात करे है, मैं तन्नै जानू तै लेण आ जाऊं। रहण दे बस, तू बस स्टैंड पे लेण आ जा। तू 2 मिनट रुक उड़ै, यो आया मैं। तगाजे तै आइए। आहो। सुणै के? हाँ। भीतर बैठ के करना जी? क्या हो गया? मेरी लाडली साली आ रही अड्डे पे, ल्याण जाऊं उसनै। आ ली गुंजन? और? लिया तो फिर तावळा। ठीक है तो। ए बेटी मधु। हाँ बाबू। एक कप चा बना दे आए। बाबू, थोड़ी सी देर में बना दूंगी। वा गुंजन आण लाग रही है ना, कट्ठी बना दूंगी सारे की। गुंजन? हाँ, वा मेरली बेबे। वे लेण जा रहे उसनै, अड्डे पे आ रही है। आज वो ड्यूटी नहीं गया? ना, कोनी गए बाबू, ले आए गए। आगी गुंजन? राम राम बेटा। और मधु ठीक सै? हाँ, ठीक हो बेबे, तू ठीक सै? हाँ। चल आ जा, ले तू बैग। ले बैग ले जा। चल। अरे। हाँ बो। इब तन्नै वार कोनी होंदी? वार मन्नै ऑफिस में फोन कर दिया था, कोई टेंशन वाली बात ना है। अच्छा, इब तन्नै ऑफिस में फोन कर दिया? बाबू, तन्नै भी सारी हाण यही बात सै। आई गुंजन। हाँ। तू बता, रास्ता में तन्नै आंदी हाणी कोई तकलीफ तो नहीं हुई? ना जीजी, जीजा के होते होड़ मन्नै किसी तकलीफ। अच्छा है। हाँ, क्यों जीजा? ठीक है साली, मेरे होंदे बता तन्नै क्या ही दिक्कत सै। मेरी बात सुण, तम तो दिन में ही बतला लियो, वो बाबू है ना, मारणा खागड़ की तरियां लखाण लग रहा है, और टिफिन ल्या दे, लेट हूँ मैं भी। टिफिन तो तैयार है, 1 मिनट रुक, मैं उस पे मंगाऊं। ए लता, ए! आ ए! हाँ भाभी। एक बार वो टिफिन लेके आइए तेरे भाई का। ले आऊं सर। हाय जीजी, या ननद किसी है, ना राम राम ना श्याम श्याम, मुंह ते भी ना बोली। आए के बताऊं, इनके इसे संस्कार हैं, कोना दिमाग इनमें। गुंजन, बेबे बहुत दिनां तै बीमार चल है। फिर के बात होगी जीजा, बीमार ए तो है, याददाश्त तो ना गई, अक मन्ने जाणती कोन्या। कोई बात नहीं। देख, इब लग टिप्पण नहीं लेके आई है। आए, ले आओगी? ले आओगी। कित मर गई? ले आऊं भाभी। ले आऊं हूं भाभी। पकड़ा। ले भाई। ठीक सै बेबे, मैं जाऊं हूं। ठीक सै। जीजा, जल्दी आइए, मेरा जी ना लागे तेरे बिना। अरे के करूं साली, ड्यूटी पर तो जाणा पड़ेगा। बाहर तो बाबू बैठ्या सै, अर ड्यूटी आले मन्ने बाहर काढ देंगे नहीं पहुंचा तो। बाकी चिंता ना करे, शाम नै तावळा ही आऊंगा मैं। ठीक सै जीजा। ठीक है। ए बेटी मधु। हाँ बाबू। ए बेटी, एक कप चाय बनाइए। बनाऊं सूं। देख, इस बुड्ढा नै भी ना नासां में डंडा दे राख्या है, शांति तै बैठण कोनी दे। मैं भी कोनी बना के दूं चा, उस हेमलता नै बुलाऊं। हेमलता, आए। हाँ भाभी। आई एक बै। के कहो थी भाभी? मैं न्यू कहूँ हूँ, एक घूंट चा की बना के दे दे बाबू नै, अर तन्नै पीणी हो ना तो तू भी पी लिए। अर मैं मेरी बेबे तै मिल लूँ, कई दिन में आई सै, बतला ली उसतै। थारी भी बनाऊँ? ना, तेरा मन करे तो पी लिए। ठीक सै भाभी। तगाजे तै जा। आई। नंद आ रही, क्यों आ रही है? के आ रही है? म्हारी छाती फूकण नै आ रही है। इसकी आसंग कोनी रहंदी, ज्यां तै बाबू नै आड़ै बुला ली। मधु, एक बात बताऊं जीजी, बीमार आदमी घरां नहीं राखणा चाहिए। या छुआछूत की सी बीमारी है, थारै और लाग जाएगी। दिखा दे इसनै। ए, मन्नै कही थी, मखा आड़ै कित का आराम करेगी, आड़ै धंधा ही कोनी संभलदा, फिर मानै कोनी मेरी। तन्नै के ठेका ले राख्या है इनका? ए, के करूं मैं, मेरे हाथ में किम्मे कोनी, मजबूर सूं मैं भी। आए, फिर तो आड़ै घणे दिन रुकेगी, पर तू चिंता ना करे, तेरी बेबे आगी ना, या किस दिन काम आओगी? हम दोनों भाण मिलकर ना इसकी गेल्यां इसा काम करांगे, या न्यू दो दिन में भाजती दिखेगी। आए, इसा के करेगी? उरे ला। या बात तो बन सके है। है ना प्लान में दम? आए, के करे है? कुछ ना भाभी, थोड़ा आराम करूँ थी। न्यू सारी हाण खाट में पड़ी रहेगी तो ठीक थोड़ी हो जाएगी। किमे इस गात नै भी ला लिया कर। बस थोड़ी हाण लोटी थी भाभी। अच्छा ठीक सै, एक काम कर, दो चार लत्ते पड़े बाथरूम में, वे धो ले। पर भाभी। पर के? देख, दिन भी छिपण लाग रहा है, वार हो जाएगी और बतेरा काम पड़ा है, लत्ते धो ले। खड़ी हो ले। मैं दो चार कासां नै मांज लूं, फिर धो दूंगी लत्तां नै। आड़े पड़े रहेंगे ये ना तो। चक्कर आवैं मन्नै तो। ये मेरे दो चार कपड़े हैं, इन और धो दिए। न्यू देखे के खागी। और सुणे, इन कपड़ां का कलर नहीं लागणा चाहिए, चमका दिए इन्नै, धो ले। हाँ भाई, हाँ न्यू करिए, वो टिंडे की है ना, वो स्प्रे आया करे कीड़े मारने की, वो स्प्रे छिड़क दिए। ठीक सै। किसका था वो फोन? अरे, ये तो सीरी का था। तू के ल्याया इसमें? इसमें तो समोसे हैं। समोसे? हाँ, वो गुंजन नहीं आ रही मेरी साली। हैं? उस खातर है। अरे, तो तेरी बेबे खातर भी किमे फल फ्रूट लिया वा। तो बेबे ने मेरे कुछ मंगाया था? तो मंगाया तो गुंजन ने भी कोनी, तेरी साली ने। तो बाबू फिर उसे बात ने लेके चालू हो जाया है। तो मंगा लिया करो, किमे चीज की जरूरत हो तो। देख्या जीजी, बांध दिया ना गंडासा। अरे तू देखती जा, इब तो शुरुआत है, ट्रेलर इब बाकी है। सही कहा है। ओ, आ गया जीजा। अरे, आ गया। थारे के दिक्कत होगी यार, नीचे क्यां खातर बैठे हो? हम तो न्यू ए बैठ गए, तू न्यू बता इसमें के ले रहा है? इसमें? हाँ। मेरी साली यार, इस खातर समोसे ले आया हूँ। ओहो जीजा, और जीजा सूखे समोसे। साली, जे तू कहवै तो कोल्ड ड्रिंक मंगवा दूँ। ना। कोल्ड ड्रिंक ना छोड़ो, चाय बनवा। हाँ, चाय बनवा दे जीजा। हेमलता, आई एक बार। हाँ भाभी। मैं न्यू कहूँ थी, समोसे खाणे हैं? ना भाभी, मेरे तो डॉक्टर ने बंद बता रखे हैं। तो एक काम कर, म्हारे खातर कॉफी बना दे, और जै तन्ने पीणी हो, तू भी पी लिए। ना, मैं तो ना पीऊँ भाभी, तीन कप बना दूँ? हाँ, तीन कप बना दे, तगाजा करिए। ठीक है भाभी, ये बना दूँ। की बाजे अपन का। हाँ दीदी, और सुना जीजा। समोसे खा के देखिए, जिंदगी में कदे खाए भी कोनी होंगे। साची जीजा? हाँ, कसूते गच। इसा के पड़ रहा है इनमें? तो तू देखिए तो खा के आपे बता देगी। और थोड़ा काम तू भी कर लिया कर, बेबे की आस कोनी रहंदी। देख कितनी मेर है, तन्ने मैं कर दिए कोनी, ठाली पड़ी सूं। सब दिन तो या काम फूके जा है, इन्हें ठेका ले रखा है के? साली तू भी अच्छी कमा लेगी। तो और जीजा, बातें सी करे तू, सारा मूड खराब कर दिया। साली, तू मूड खराब ना करे, बता, तेरा जी तो लाग रहा होगा? ना जीजा, जी ना लाग रहा मेरा। क्यों रे? तू तो ड्यूटी चल्या जा है, के करूँ मैं आड़े अकेली? अरे क्यां की टेंशन ले रही है, 3-4 दिन की छुट्टी ले ली तो मन्ने, और तड़के घूमण चालांगे आपां। घूमण? कित लेके जाएगा इसने? देवसर मेला लग रहा देवी का, उड़ै चालेंगे। अच्छा, फिर घर का काम? ए वा रही हेमलता। चलो। चलो। और बेटी, ये तो ठीक होगी दाऊ? हाँ बाबू, ये तो सै किमे आराम सै। चलो ठीक सै। बाबू। हाँ। मैं एक बात कहना चाहूँ थी। हाँ, बोल। मन्ने है ना, वा देवसर वाली माता है ना, हाँ। उसकी बेली बोल रखी है। अच्छा। और मेरा इसा जी करे, आड़ै आ तो रही सूं, लागी लुगी वा बेली पाट आऊँ। इब मेरी आसंग भी हो रही है। तो ठीक सै, या तो अच्छी बात सै। और प्रदीप की भी छुट्टी सै, उसकी गेली चली जा, ले बुलाऊं मैं प्रदीप। अरे प्रदीप है, प्रदीप है। हाँ बाबू। आज कित की तैयारी करे? आज तो छुट्टी तेरी। मेला में जावां आज। मेला में? उड़ै देवसर देवी का लग रहा है। बस तो बाबू, फिर मैं चली जाऊंगी गेल। तो फिर भाई एक काम कर। हाँ। इसने हेमलता ने भी ले जा तेरी बेबे ने छेती। और इसने है ना, उसका माता का प्रसाद बोल रखा है, या भी बाट आवेगी। बाबू, या बेबे तो पहलां बीमार सै, इतनी बता उड़ै मेला में कित की ठाए हांडूंगा मैं। अरे, इब तो ठीक हो रही सै या। अर जिस ढाल उन्ने ले जा, इसे ढाल इसने ले जा। ठाण की कौन सी बात सै इसमें? बाबू, फिर ठीक हो बात सै, बेबे आपे नहीं जा होगी। अरे लिकड़ आओ बाहर, के करण लागी तम? आए। आए, आए, बाहर करनी। चल जा। एक मिनट में ही भाई। इसका बेरा नी के होया है। कोई बात ना, ले आवेगी आपे। बाबू, इब तो हम ही जा आवां। जे तन्ने टेम हो ना तो बेबे साथ तू चले जाइए फिर। ठीक है भाई। ना भाई, तुम जा आओ। आ जाए। न्यू बीमार सै, दिक्कत हो जाएगी उड़ै। ए, आ जाए। हेमलता, तू एक काम करिए, हमने के बेरा आंदे आंदे वार हो जावे, तो तू पाछे तै घर ने संभाल लिए और जो काम बच रहा है वो काम कर लिए। ठीक है भाभी। बेल की करवा दी बाबू तू भी। चल। ठीक सै भाई। आए। हाँ। तो घूम भी आई, जी लाग गया होगा तेरा। ये घुमाइया, उल्टी पलटी हो गई। तेरे नींबू पानी बनाऊं के? ना, ना, कुछ रहने दे। तो डॉक्टर बुलाऊं? अरे, की करण लागे पता मैं? एक रात रे, बतलावां हाँ बस। सुख दुख की बतला ला रहे जीजा। अच्छा, मेरी बात सुन। हाँ। वो पीसे दिए थे उस दिन, लिया करो। 1 रुपया का के करेगा? अरे देने हैं, मन्ने और की करना होगा। ले आ। लेता हूँ। और सुना साली। तू सुना जीजा। मेरा तो ठीक सै, और कुछ लेना है? रहने दे जीजा, के ले आओ। अच्छा, वो कुछ नहीं ले सकता दिल ना तेरे। ना, ले सकै जीजा, इसी बात कर रहे हैं। तो फिर नाटक क्या कर रहे हो? मेले में कितना खर्चा कर दिया। हाँ, कर दिया खर्चा। और जूती तो दुआई। रुपये तो कोनी मिले। और कित गए रुपये? कल धरे थे ना? हाँ, मैंने धरे थे अलमारी में। तो पर ये फिर? तो कोनी। दाम देख यार। दाम ये चेक करिए, सारी अलमारी में चेक कर ली, कोनी मिले। तो चेक कर ले बेबे, पा जाएंगे। एक मिनट, मैं के पागल सूं, सारा देखे मैंने, कोनी पाए मैंने। नहीं पाए? ना बेबे। या न्यू धर धर के भूला है। धर धर करके। ओ। मन्ने तो ऐसा लगा कते वा तेरी बेबे। तेरा दिमाग खराब है के? मेरी बेबे इसे काम करेगी? क्यों जीजा, वा कर क्यों ना सकती? और जब हम मेले में गए, तो घर में वा ए थी एकली। और? अच्छा। हाँ। मेरी बेबे तो बेफालतू में चढ़ रहा सकता है। तन्ने दाम देख लिए बड़ा? देख लिए। ठीक सै, मैं बता तो बात करूँगा। हाँ, करो। हाँ, हाँ। हाँ हेमलता, यो के करया बेबे तन्ने? के हो गया भाई? हो गया, म्हारे जाए पाछे तन्ने पीसे काढ लिए। तन्ने बेबे जरूरत थी तो हमने बतांदी, हम के नाटे थे तन्ने? अरे प्रदीप, मैं पैसे का के करूँ थी भाई? मन्ने क्यां में चाहिए पैसे? मैं क्यों थारी अलमारी में हाथ मारूंगी रे? और उन रुपया नै अलमारी खागी, बता किधर है रुपये? बहुत बुरा टाइम आ गया, बता, घर की घर में चोरी होण लग गई। भाभी, मैं क्यां नै पीसे काढूं थी, मन्ने के जरूरत सै पीसे की? अरे भाई, यो इल्जाम तो मेरे ऊपर ना लावे रे। प्रदीप, मन्ने कोन्या काढे पीसे, नेम बरगी बात सै भाई। इन डोंडरे नै तो रहण दे, और के उन रुपया ढूंढ खा गया? के बात बेटी, क्यों रोल करे हो? के बात होगी प्रदीप? बात के होगी बाबू, घर आले पीसे काढ लिए सारे। और बेबे थी उरे। अरे, तन्ने शर्म कोनी आंदी? ये बेबे इसा काम क्यां नै करे थी? तो बाबू, और था कौन घर में? कड़े धरे थे वो पीसे? अलमारी में धरे थे। बाबू, अलमारी में धरे थे और धोली थैली में थे। धोली थैली में? हाँ। बेटा मधु, धोली थैली तो मैंने गुंजन के बैग में देखी थी। कटवा दी ना तो। किसी बात करे मौसा तू? बाबू, मेरी बेबे ऐसा काम कोनी कर सकती, मन्ने पूरा भरोसा इस पे। ए बेटी, एक बार इसका बैग तो चेक कर लो। बस बेबे, इब तो बर्दाश्त तै बाहर होगी बात। इब भी आड़ै मैं 1 मिनट नहीं रुकूंगी, बहुत बेइज्जती कर ली इनने। गुंजन, तू चिंता क्यां तै कर रही है? जब तन्ने किमे करया ही नहीं, तो घबरावै क्यां तै है? अरे इनती तसल्ली दिलवाण खातर एक बार तो तेरा बैग चेक करना ही पड़ेगा। जब पे दूध का दूध और पानी का पानी होगा। ए, मन्ने आड़ै रहना ही नहीं। मैं लेके आऊं बैग, रुक तू 1 मिनट। बाबू, तन्ने दाऊं देखी है, क्यों साली के गैल पड़ रहा तू? बेटा, मैं के झूठ बोलूं था? अक मन्ने या बुरी लागे है? के बेरा बाबू? ले, कर ले चेक। ले। ए, के हो? बोल। वो के? सारा प्लान इसने बजाते ही था। फिर मेरा मुंह माथा नहीं फूक दे रहे, हैं? और हम के तेरे ती क्या चीज की कमी रखां थे? माफ कर दो। अब बोले, के गुटर गुटर बतलाओ तम? इसे ने काढ रखे हैं। करवा दी मेरी बेइज्जती। बेबे, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। इस साले की सीख में आके ना बेबे की कदर भूल गया था। बाबू, थम भी मन्ने माफ कर दियो। बेटा, तेरा कसूर कोनी, आज का जमाना इसा रहा है। आप ही है ना, किसी एक ने भी हद तै ज्यादा प्यार करके सिर पे बिठा लिया ना, वो आखिरी में सिद्ध करे। और आज के टाइम में के है, भाण की कदर भूल गई और साली आ जा है, उसका आगे आगे नाची जा है। जिस तू नाचे था, कदे भी मैं तो यो कहना है भाई, साली की इज्जत करो, न्यू नहीं की इज्जत ना करो, लेकिन अपनी भाण ने भी ना भूलो, अपनी भाण बेटी की कदर करो। भाण बेटी लेण देण की भूखी कोनी होंदी, सिर्फ वो एक प्यार की भूखी हो, उसकी हमेशा इज्जत करो। जय हरियाणा। जय हरियाणवी।